चली आज एगो जादू वाली मछली के कथा सुनाओ तनी। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो व्यापारी रहलन, काम उनकर रहे मछली के। मछली पोखरा तालाब में छोड़स आ उहे 2-4 गो नौकर रह के आदमी रह के माने बेचवावस, मछली मरवावस तालाब में से बेचस। तो वही में जब नौकर एगो रहे तो नौकरवा के नाम रहे राम। तो व्यापारी कहलन कि जालो आज के पोखरा में से मछली मार के और सब माने बाजार में ले जाके बेचे के। तो गैलन मारे तो देखत से एगो जैसे जाल फेंकलन तो उनमें एगो खूब सुंदर सुनहरी मछली निकल गल में से, उनका जलवा में फंस गल। और कहतिया कि हमरा के बचाओ, हमरा के बचाओ, हमरा के मत मारो, हमरा के बाजार में मत बेच। तो जे रामू रहलन तो बहुत दयालु रहलन, गरीब रहलन बाकी बहुत दयालु रहलन। तो मछरिया के निकललन आ मछरिया कहतिया कि हमरा के मत ले जा बाजार में बेचे के, हमरा के माने राख है अपना लगे कि हम जादुई मछली हैं, हमरा के तांत्रिक हमरा के ए पोखरा में लिया के डाल देले बा। तो रामू जी रहलन तो उनकर बहुत दयालु रहलन। तो कहलन कि ठीक बा। तो मछरिया के राखे खातिर चारी ओर तकलन तो एगो सोराही मिलल, घारा लौकत रहे। तो घारावा उठा के ले अलन और घैलवा में पानी भर के और मछरिया के वही में धो दहलन, ओकरा के ले जाके फेन छुपा दहलन। और सब मछली मार के बाजार में ले जाके बेच अलन और बेच के अलन। तब ओकरा के राती के लुका के ले गलन वो अपना घरे। मछरिया कहले रहे कि तू जहाँ रहिए तहाँ हमरा के रखी हो। तो वो लेके चल गलन लुका के अपना घरे ओकरा के। जब रात हो गल सबके सुत गल तो मछरिया रहे उमें तनु बोलत रहे, कहतिया कि ए घैला में हम रहे नहीं सकत, हमार दम घुटता, ए घैला में हमार दम घुटता। रामू सुतल रहलन तो खूब चिल्लाओ कि बचाओ बचाओ हमार दम घुटता। तो रामू हटा के मने उठलन, अंगी टूटल कि कहाँ से इतना आवाज आवता। तो उनका याद पड़ल कि एगो तो मछली अपना घर में लिया के रखले बानी, वो मछलिए ना बोलतिया। जाके देखलन तो मछलिया तो बड़का हो गए रहे और वो घैला में ना रह सकत रहे। रामू तो परेशान हो गइलन कि अब हम का करी। तो फिर मछलिया कहतिया कि हई अंगूठी लो, अपना मुंह में से एगो पेट के अंदर से खूब चमकीला अंगूठी निकलल। ओकरा मुंह में अंगूठी आ गल। तो रामू से कहला कि अंगूठी ले लो, अपना हाथ में पहिर ला आ तू बोल कि बड़का टैंकर वाला घर बन जा। तो रामू अंगूठी लेके कहलन कि बड़का टैंकर वाला घर बन जा। तो खूब बड़का टैंकर वाला घर बन गल। वही में मछली के का कैलन पानी भर के मछली के धो दहलन। तो लोग सवेरे उठता तो देखता आसपास के लोग के रामू के तो खूब बड़का घर हो गइल बा, ई राते रात बिजनेस क के व्यापारी के संगे ई तो बहुत अमीर हो गइलन। लोग आसपास के लोग कहे लगल। अब यही रामू कुछ दिन रहते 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 माने कुछ दिन हो गए। तो फिर एक दिन मछलिया कहलक कि माने हम अपन कहानी पूरा बतावलक रामू के कि हमरा के तांत्रिक माने उठा के ले आइल बा, हम समुंदर के मछली हैं, जब हम कहम नु तब हमरा के ले जाके समुंदर में तू छोड़ रही हो, रामू से कहले रहे। तो रामू कहलन कि ठीक बा। तब एक दिन का भल फेन मछलिया उनका रामू से कहतिया कि तू अंगूठी लेके आ तू बोला एगो खूब चमकीला तलवार आ जा। तो रामू बोललन खूब एक चमकीला तलवार आ जा। तो तलवार रामू के हाथ में आ गल। तो मछलिया कहलक नु जब तू हमरा के छोड़े के ले जाइब समुंदर में तो तांत्रिक तारा के रोकी, तो तू तांत्रिक से यही से मुकाबला करी हो। तांत्रिक जब तारा के रोकी तो तू तांत्रिक के तू मार दी हो। तो रामू कहलन कि ठीक बा।
यही कुछ दिन रहत फिर मछरी और बड़का हो गल टैंकर में। तो फिर कहती कि हमरा के बचाओ बचाओ हमार दम घुटता। तो फिर रामू गलन टैंकर के लगे तो देखत रहन कि टैंकर से बड़का माने मछरी हो गल बिया, ओमे ओकर चले नहीं खे सकत। फिर मछरिया कहलक रामू से तू कह कि खूब बड़का आलिशान बांग्ला बन जा। तो रामू कहलन वही खूब बड़का आलिशान बांग्ला बन जा। तो वही में बांग्ला बन गए, खूब बड़का पोखरा वही में बन गए कि तब मछरिया को वही पोखरवा में धो दहलन टैंकर से निकाल के आ खूब आलिशान उनकर बांग्ला हो गए। तब रामू तो और खूब माने ठीक से रहे लगलन। आ लोग एकदम आसपास के हैफ हो गए कि रामू के लगे इतना धन आइल कहाँ से। अब लोग यही चक्कर में पड़े लागल कि रामू के लगे आइल कहाँ से। तो अब एक दिन कुछ दिन हो गल तो मछरिया कहलक रामू से कि हमरा के अब तू समुंदर में छोड़ आव। तो रामू तो लगल रोवे कि मछरी के हम इतना दिन से रखने, मछरी हमरा के सब कुछ माने कह दहलक। अब कहती कि माने तू हमरा के समुंदर में छोड़ आव। तो रामू बैठ के रोवत रहलन। तो मछरिया कहलक जब तहरा मन करी नु हमरा से मिले के तो तू हमरा लगे तू समुंदर में चल ओजा कही कि हम तारा से मिले के आइल बानी जादुई मछरी से, तो हम निकल के चलम, तू हमरा से मिल ली। तो रामू कहलन कि तो बड़का मछरी हो गई भी, कहत ले जाके छोड़े के हम तो उठाए सके हईले ना केंगे ले चलेम। तो फिर मछरिया कहलक तू कह कि तू हती चुकी मछरी बन जा। तो रामू कहलन कि तू हती चुकी मछरी बन जा। तो फिर मछरिया हती चुकी बन गल। आ रामू फिर ओकरा के ले जाते रहलन समुंदर में छोड़े खातिर। तो तांत्रिक उनकरा के लागल रोके, उनका से लागल मार पीट करे लागल, रामू के मारे लागल। तो मछरिया कहती रामू मारो मारो माने खूब चिल्लाती। तो रामू मारत रहलन। तब रामू के याद पड़ गए कि मछरी कहले रहे कि जब तांत्रिक रोकी तो तू तलवार से मार दे। तो रामू जब के मारे लगल तांत्रिक, तो रामू के जब याद पड़ल कि मछरी कहले रहे कि तलवार से मरी हो, तो रामू का कहलन तलवार उठौलन तांत्रिक के मार दहलन। तांत्रिक वही जब मर गल। आ रामू का कहलन कि ले जाके मछरी के समुंदर में छोड़ अलन। आ जब उनका मिले के मन करे तो रामू जा समुंदर के किनारे कहस कि जादुई मछरी बाहर आओ। तो जादुई मछरी निकल के चल आवे, रामू मिल ले, फिर अपना घरे चल आवस। आ उनकर व्यापारी के संगे अब काम धंधा छूट गए। मछरी कहले रहे कि जौन चीज तहरा माने लागी उ चीज माने तू हाथ में अंगूठी अपना पहिर ली हो और बोल दी हो, उस संपत्ति चीज सामान सब तहरा लगे चल। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम।